जब तक कुमार लड़की के बियाह शादी मरवा दान या कन्या दान नहीं है छे, ऐ दैया, हाँ। जब तक वो भिक्षा दे के योग नहीं है छे। जोगी बाबा। हाँ हाँ। भोरे में टोटो पर सत्संग वाला चंदा मांगे रहे, दे देलिए ओकरा। हे दैया, सत्संग भजन कीर्तन 10 भाई चाहते न मिलके 10 समाज है छे, एक चाक चाहते त भा सके छे। अहाँ 10 गोरे में चंदा दिलिए, अहाँ कथी खाती? कथी खाती? मदद कर लिए, मदद। अहाँ दान नहीं न कर लिया। आइ खाती अहाँ सबके बियाह शादी नहीं भेल यऽ, अहाँ सब दान करे के योग नहीं छियै। उ केना महात्मा बाबा? आइ खाती कि जोगी फकीर कोन गाम से नहीं आबै छै, जे उ त खुद दुखियारी रहै छै, ओकरा दुख ओकर दुख बांटै लए किया चाहै छियै? ओ कुमार में भिक्षा नहीं दे सकै छियै। एकदम अहाँ दान नहीं कए सकै छियै। एहि गाँव में जते लोग दै छै से। हे दैया, जे 12 साल के रहै छै उ बेदरा रहै छै, ओकर सब गलती माफ रहै छै, लेकिन अहाँ सबके माफ नहीं हेतै। ठीक छै बाबा, बैसियो, हम बोला दै छी। ठीक छै दैया, अहाँ के दरवाजा पर हम बैसै छियै बड़की के या घर जोगी के। बाबा हे हो। हाँ हाँ। तोरा सन के कते महात्मा के दलिए लेलकै जोगी बाबा। अपने कोन जोगी बाबा छै कि भिक्षा नहीं लै छै बाबा? हे दैया, अहाँ से भिक्षे न मांगलू, हमें भिक्षा अहाँ से नहीं लेम, घर के रानी के बोला के लाऊ तब भिक्षा लेम अहाँ से। ठीक छै, बैठू बाबा। ठीक छै दैया। आगे बरकी माँ, आगे बड़ा देरी लागल हो अपन महल में, लगबे कलुगे बरकी माँ। अगे बरकी माँ, बड़ा देर लागल राना के भवन में, लगबे कलोगे बाकी माँ। आगे बरकी माँ, आगे अपन दुआरिया जोगी गेलो, अइबे कलोगे बरकी माँ। अगे बरकी माँ, अपन दुआरिया जोगी गेलो, अइबे कलोगे बाकी माँ। दादी के। की भेलै गे? भिक्षा दे रहो। एगे, क्या भिक्षा घुराने ठीक है एगे? एने घुरे ने, एने। हाँ, बोल ने। तो चल ले ले ले। ऐने करे रहा। एने या ए ले ले ले। ऐने करे रहा। हाँ। आगे, तोरा कतऽ भेजलियो रहे? बड़की माय कहलको महल के रानी के हाथ से लिखे छै, तोरा हाथ से नहीं लिखे छै। एकरा कहलिए ने चला बड़की माय के कहबो कुर्तो, कहे छै कि ओकरे कूट देबै, पीस के पी जेबै। हाँ गे, आगे हे गे, तू केना के कहे रही गे? ई सब बात कहाँ बोल लियो ना। तू नहीं बोल रही है? ना। तो जोगी के भिक्षा के अंदर ही कल के तोरा हाथ से नहीं लिखे छै। हे गे, एते एते की? हाँ, अमृत। की कहलको? गे बड़की माय। हैं? जहिया से जन्म लिया, ये टा नीक केली। आगे, केन जोगी के भिक्षा दे रहे? हे गे, जे चीज बड़की माय गे। हाँ रे। जे चीज पकड़ ली, सांप के तरह नाच करतो, सांप गे के तरह। केन जोगी के भिक्षा दे गे? एगे हे एगे केन जोगी के भिक्षा देने रहे एगे ए मर जेते। एगे केन भिक्षा देने जोगी के एगे हे तोरा की कहल को जोगी जे भिक्षा नहीं लेबै? मार मार। आगे केन तू भिक्षा देने रे आगे? यो तो शर्म ना है छौ। आगे जत भइ छौ से काम के केना बची गे? आगे आगे हे। ए गे आगे हे। ए गे मर जेते के। आगे हे। ए गे एही खेला करी बुढ़िया मार। ए हे। आगे आगे। ओ बाका मर ले गे। आगे रुक रुक, तोरा अखन देखा दै छौ। आगे ए उठ। ए मर गेलै। उठ उठ चल उठ। उठै छी केना केना उठै छी गे? लागै छै डाँर तोड़ि देलकै। छुथर निया कहीं के न तान। एक भोर से जोगी बैसल रहे, ओकरा भिक्षा नहीं देलकै आ कहै छै कि नहीं। चल जाए गे, चल जा दादी, चल जा। नहीं देलकै नहीं देलकै। आगे उठले हे गे? केना उठै छी गे? हे गे। ए ए, भाग लो भाग लो भाग लो। ए हे ए। गे। आगे बरती माँ आगे अब नहीं रहबो। नहीं राबी त चल जो। तोर महल में। महल में नहीं राबी त कुशियार गे, गे। चल जो। दोसर घर जइबे गे बरती माँ। आगे बरकी माँ आब नहीं तोरा घर में नौकरी। हे रे, उ कतऽ गेलै ये? हे गे हे गे, रुक रुक रुक। हई गे लाइन छुबे छो, लाइन छुब के मर। हे गे हे गे। हे गे हे गे। हे गे। हे गे हे गे हे गे, लाइन छुब देलकै। हे बे ए बे लाइन हे छुब। गे हे रे, तू क्या बाप बाप ठीक छी? लाइन छुब लके मर जेतै। हे बे। हे गे, अरे कहाँ दे छौ? हे। हई बे, दांत त काटे छै। हे गे। अभी बड़का बुआ त बचल रे भाई कले कले। तू नहीं अभी तोरा को दे छौ? हमें त कहै छौ बड़की में सुनही नहीं हैगी। भने मरे दिन तिलक बस तो 10 लाख। हे गे हे, एने आ ना गे। तू नहीं भी गे? भने लाइन छुप के मर जो, हमरे राज हेतै। सब चीज त हमरे ने छियै। हे गे, एने आ ना गे। मारबो करबी? नहीं मारबो ते। नहीं मारबी त पहले माँ कहने त लाइन छुबि लेबो। तोरा माँ कहता। अब सुन भी रे। हमें कह दिए ओकरा माँ। क्या कहतो मैं? हमें कहबो कि छौड़ा कहतो? हमें कहबो? अल्लाह त हे उ बड़का बा चश्मा वाला कोट जे पिन्हले छौ। तोरा माय कहतो? अच्छा ना, तोरा माय कहै छौ। एते आ ने, एते आ ने, एने आहे गे माय, एते आ। या गे माँ, बेकुंड वाली माँ। मारबी नहीं ने? नहीं मारबो ते। आगे तोरा माय के बड़ा शौक छौ। हे गे हे गे, धोछी आही त शर्मो होइ छौ कनोटा? तनियो तना लाज है छौ। आगे। मागे गेदाय। आगे हे, तू जे नौटंकी करै छी ने, देखबी तू? मारबी नहीं ने? तोरा कहै छौ कुछो, तू मारबी ने मारबी ने कह रहल छी, देखबी? एगो चीज बतबिया बड़की माँ। हाँ। एगो बात कहिया। कथी? मारबी नहीं ने? एकर देख लही खेला। हेने देखबे, हेने ये तो तब हेन देखबा और में छौ। हे गे। बड़की माँ। आ तहन नौटंकी छोड़ा देबो हम, बुझली नहीं? आगे जोगी के सुरतिया। आगे। कहे न तई की कहै छै, सुनबै तब ने कहे। दुतिया के चांदो। ए हो बाप हो, हमें मने नहीं देखबो, घिना गेलो। हे गे। समन मोला गे बड़की माँ। अगे बरकी माँ। दुतिया के चांद समन बोला गई के बरकी माँ आगे बरकी माँ जोगी के सूरतिया ए बुढ़बो के देख के कहै छौ हे गे दिल जीतले ककरा देखबै छी आगे जीतिए ललकोगे बरकी माँ आगे बरकी माँ चल दो बरके बात छे आइ रे बा हे गे कतऽ छै होने गे जोगी के सूरतिया दिला जीतले लको जीतिए ललको गे बरकी ए अले अरे ने आगे हाय रे बा हे गे तोरा कुछ बिरनी आर बिन लको गे तू दांत क्या खींचे छी तोरा ते हको दे छौ तोरा नहीं हक दे छौ गे दांत क्या खींचे छी ए गे ई केना करै छै हाय रे बाप क्या चकोना होइ छै गे छम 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 करे जो छम छम बनर मुखी जल्दी जो बरकी माने तो द्वार से जोगी भाग जेतो जो जो बन मानुक जो एगे की कहल कल हे गे बरकी माहे गे जोगी हाँ। जोगी के सूरत कार भोर रहो लेकिन मुंह के पैन ठीक रहो अच्छा ठीक छै तू आब ए, ए। हमरा भिक्षा दे के ई बन मानुक के तरह क्या करे छौ बुझली ने आइए एकरा देखा दै छी रुक ना आबे ने दे हमरा भिक्षा हे आ बड़का बच्चा हे आइलो चिड़ी हे श्रोता समाज आ जोगी जी के भिक्षा देले झोलखी के भेजलिए जोगी के भिक्षा नहीं देलकै से ने तऽ जाके देखै छी कि जोगी बचरा भिक्षा देलकै किए ने बुढ़िया के चललैया ने आज दिन चललई नहीं मारा रानिया अपना दुआर अइले। बुढ़िया गई चल नहीं ने आजू दिन चल लई नहीं मरनिया अपनो दुआ रहने बुढ़िया के चललैया ने। आजु दिन चललई नहीं मारा रानिया, अपना दुआर पर। बुढ़िया के चल लगे ने आजू दिन चल लई ने मरनिया अपनो दुआ रहने आजु के राती नाना के मैया के चललैया ने। आजु दिन चललई ने गेल मेरा अपना दुआर पर। बुढ़िया के जुबा लगे ने आजू दिन जुबा लई ने मरनिया अपनो दुआ रहने बुढ़िया मैया झुमलई ने, आजु दिन झुमलई ने गेल मेरा अपना दुआर पर। जोगी जी जोगी बाबू हाँ माता जी बेटा भिक्षा भेज दिलियो क्या नहीं लेलहो बाबू अलख निरंजन गोरखनाथ की जय। माता जी। हाँ बेटा। अपने के दरवाजा पर सुबह से शाम होय वाला छै माता जी। बेटा, तोरा तऽ भिक्षा भेज देलियै रे बाबू तू, लेकिन लेलहो ने भिक्षा। एक बात बताबू माता जी। हाँ बेटा। अपने ये पोपीपुर नगर में कम से कम तो 60 साल तक गुजार देने हेतै। हाँ जोगी जी। अगर जोगी फकीर द्वार पर अयले तो बाल बच्चा के भिक्षा ला के भेज दै छै माता जी, कोनो सिस्टम नहीं है अहाँके गाँव में? जोगी जी। हाँ हाँ। तू जाने छो बेटा, क्या 12 बरस के बीच में जते कोई भीख भिखार कोई जोगी महात्मा आबैये, सबके भिक्षा हमर सलखी नौरी दै छै, लेकिन तू कौन जोगी छो जे भिक्षा नहीं लेलहो? माता जी। हाँ जोगी जी। अपने एक बात बताबू। हाँ। जे लड़की के शादी नहीं भेल रहे छै, कन्यादान या मड़वा दान नहीं भेल रहे छै, वो भिक्षा दे के योग बने छै कि नहीं बने छै माता जी? जोगी जी। हाँ हाँ। तू बात बहुत बड़ा बोले छो जोगी जी, तू लागै छो लेकिन हमरे बेटा रहे जोगी। माता जी। हाँ जोगी जी। अइ दुनिया संसार में अहाँ त गाय के पुत माय के पुत एक पर एक छै माता जी। अगर हमरा संग के बेटा अहाँ के घर में या तो बड़ खुशी वाला बात नहीं छै माता जी। हे हो जोगी जी। हाँ हाँ। तोर ताऊ मरिया के जोगिया हमरो जे ए माता जी। हाँ। अपने सुनियो, अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। हाँ बोलो जोगी जी। कहै छी की माता जी? लेकिन जोगी जी। हाँ हाँ। तू कते जोग सीखलो जे तू भिक्षा नहीं लेलहो? हे माता जी। हाँ बाबू। अपने के बेटा गेल कतऽ? जोगी जी, ई बात नहीं पूछो बेटा कि अहाँ के बेटा कतऽ गेल। एहि संसार में अगर केकरो बेटा के देखै छियै बाबू, तऽ कहै छै, हे परम पिता, हे परमेश्वर, जे दुख हमरा बेटा के देलहो मालिक, ई दुख संसार में केकरो बेटा के नहीं दिहो गुरुदेव। माता जी। हाँ जोगी जी। ऐसा कौन सा विपद अहाँ के बेटा के पड़ गेल? जोगी जी, हमर बेटा धर्म के पनियार ये बाबू। बड़ा खुशी वाला बात में छै माता जी। बेटा हाँ हाँ। धर्म के चूक में चूक गेले बेटा हमर, बुझलो ने? ई मालिक कंचन काया तोड़ के कुढ़िया कुष्ठ बना देलकै। बेटा हमर बन के के चल गेले जोगी जी। माता जी। हाँ बेटा। लगैया यहाँ पर भारी कष्ट विपत्ति पड़ गेल माता जी। जोगी जी, ऐ संसार में माँ के लिए एक संसार में कुछ नहीं है बेटा। ए हो जोगी जी। हाँ हाँ। बेटा हमर बहुत कष्ट में रहे बाबू। हे हो कांचन काया का तोरा का, हे हो कांचन काया का तोरा का, मालिक बनैला के हो कोढ़िया काया हे होया। आ गुस्सा। आइए पुरस्कार कर चलेंगे आप हैं भगवान के दरबार में दिलीप बाबू के सिस्टर मुखिया जी आप हैं दिलीप बाबू के सिस्टर मुखिया जी की तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 501 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो। इनके लिए उनके घर में विद्या की भंडार होंगे, मुखिया सदा बना रहेंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। देहो परियो देहो शरीरपा, देहो परियो देहो शरीरपा, जोगी भेदर देहो तेंदुली बेटा कहो। जोगी जी हाँ माता जी। बेटा हमर बन के लेके चल गए जोगी जी। हे माता जी। हाँ बेटा। अपने के पोपीपुर नगर में लगे भाड़ा विपत पड़ गेल माता जी। हाँ जोगी जी, जोगी जी। हाँ हाँ हाँ। लेकिन तोरे सन के हमरो बेटा रहे जोगी जी, लागे जो तू हमरे बेटा रहे बाबू। हे माता जी। हाँ बेटा। अपने के हम पहलो कहने रहे, अभियो हम कह रहल छी, एहि दुनिया संसार में गाय के पूत माय के पूत एक पर एक छै। अहाँ के बेटा घर में नहीं है ना माता जी, एहि खातिर अहाँ के सबके बेटा बेटे सन के लोक है। जोगी जी। हाँ हाँ। अपने असली जोगी छे जोगी जी। हे माता जी। हाँ बेटा। असली जोगी छे कि नकली जोगी छे अहाँ के सामना में त खड़ा छिए माता जी, अपने आदेश करू की कहल चाहे छी। जोगी जी। हाँ हाँ हाँ। बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बेटा। हे माता जी। हाँ बाबू। अगर अपन लिखल रहते न माता जी तो हाथ से मेट के मेट देतिए, अगर कोई लिख देतिए तो ओकरा से गोर पकड़ के माता जी क्षमा मांग लेतिए। लेकिन गोरखनाथ के लिखल छे माता जी ते हम जोगी बन के अहाँ के दरवाजा पर आयल छी। जोगी जी। हाँ हाँ। कहना जे मैया न जोगिया, कहना हो बा कहना घर के हो तीरिया अवनारी। हमारो के माई गे पर पारी बा रह मैया के दुनिया संसार बने हो राम। आहो कौन देवता से बैठा जोगिया, मतिया हो खा रावण कैलका, बन गेला हो बीमारा हो भई पैरा किनेरा। गुरु मोरा गोरखनाथ चाले गोरखपुराना तारा में चाले। हाँ माता जी। बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बेटा। हे माता जी। हाँ बाबू। अय दुनिया संसार में केकरा कखनी दुख पड़ते कोई गारंटी छे माता जी। बात ठीक कहै छो बाबू, लेकिन एक बात कहै छी बेटा। हाँ हाँ। अगर तू असली जोगी छो बेटा।